नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमं कल्पोत्तरगलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालो मुरहो रसिका भुवि भावुकाः। ओम नमो भगवते वासुदेवाय जगदानंदकंदाय प्रणतार्तिहराय च नीलाचल निवासाय जगन्नाथाय ते नमः। नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। अष्टपंचाशत अध्याय अति बड़ी जगन्नाथ दास महाराज द्वारा रचित। मोर प्रिय भाई भौणी माने मोर प्रिय भाई और भौणी मैंने श्रीक्षेत्र धाम श्री जगन्नाथ महाप्रभु कृपार आपण मैंने इसी भागवत कथा को मु पढ़ार मत कृपा सौभाग्य प्राप्ति होती। आपण भगवान कथा आज्ञा गरीब लोक मूर्ख लोक अपंडित बोली विचार बांधे भगवान कथा जी पारे गोटे अध्याय काल में शुणी था जीवन भितर आपको आज ना काली अनुभव हम जे भागवतर महिमा कौन आपण निजे मोबाइल शुणु कि निजे पढ़ु ये जेतु गोटे जो कौन इनसिस्ट करवा कथा धर्म पथ को नवाटा हूँ ब्राह्मण मान कर्तव्य सर्वे भवन्तु सुखिन किमिति हेबे आज्ञा सुखी हाँपी गोटे रास्ता अच्छी भगवान नाम छड़ा कौन सी रास्तार आप दरमा मिलू के पेनसन मिलू कौन मिले आप सुखी हो पारे के कार जमी थाऊ के धन दौलत थाऊ केवल विष्णु पदम निर्भय ताल आसतु श्रवण करवा जहाँकि दशम स्कंद द्वारका लीला श्रीमद्भागवत महापुराण अष्टपंचाशत अध्याय गतकाली रुक्मिणी माँ को हरण कर चरित्र श्रवण करते भगवान कथा ये परम पावन पवित्र कथा आज्ञा भगवान को मनुष्य सहित कंपेयर केवे करेंगे ना कारण भगवान भगवान आम साधारण क्षुद्राति क्षुद्र पिंपुड़ी और हीनमान आज्ञा भगवान को दृष्टि आम कीट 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 तार जो अणु प्रण परमाणु त्रिशरणु एमती लास्ट जो शेषुटा आम हीनमान शत्रुराजा युद्धे जिणी द्वारका नगरे रुक्मिणी विवाह उत्सव जेमंते वर्णन अष्टपंचाशते श्री शुक उवाच शुक कहती राजा आगे हेमंत कही चारि दिगे जेदाहा बाहन आवरी अंगे सकले सेनावरी समस्त सैन्य आग करी धाइले करे शस्त्र धरी डाकती मार मार बाणी जादव बल ता शुणी थिले जे रामकृष्ण पाखे आवरी रहिले सन्मुखे कूपे करती गुण घोष शबदे कंपे दश अश्वकुंजर रथे थाई निज कोदंडे गुण दे सरबरसा मेघ प्राय पड़ई जादवंक देहे गिरिशृंगरे जन्ने घने वृष्टि करती अभिच्छन्ने गिरिशृंगरे जन्ने घने वृष्टि करती अभिच्छिन्ने जादव बड़े बाण वृष्टि रुक्मिणी देखी भय दृष्टि लज्जारे जड़ित लोचन चाहिला कृष्णंक बदन बाण बरषणी अनाई कंपई कृष्ण कोले थाई हास बदने भावग्राही बोलती कन्या मुख चाही किंपा सुंदरी पाऊ त्रास हेले तोरी पूजिबे नाश मो बड़ बीर्ज देख एवे अक्षय अटंती जादवे एवंत बोलू बोलू भावे संग्रामे धाइले जादवे गद शंकर षण आदि जादव बड़जे प्रसिद्धि करती बाण वृष्टि घोर दिवस कले अंधकार रथ कुंजर स्वतुले तीक्ष्ण नाराचे संगारिले रिपुंक शिर कोटि कोटि छिड़ी पड़िले बही गोटी कंध सहित मुन्नवाल लुटंती किरीट कुंडल गदा खड़ग बाण हस्ते छिड़ी पड़िले भूमिगते हस्त हृदय मान छिड़ी पड़िले भूमि खंडवाणी तुरंग स्वतर नाग उष्ट्र गर्दभ शिर भाग मनुष्य शिर संगे पड़ी भले नदी सेव सुंदरी देखी जादव बलते जरणे बाजिले सर्वराज मागध आदि अग्रसरे मिले विदर्भ नगरे देखिले छायावती बेदे देखिले छाया बेदी मध्ये बरही अच्छी कन्या सधे दारा हरणे मन दुख टली पड़िला प्राय दुख दारा हरणे मन दुख टली पड़िला प्राय मुख आतुरे सुखिला अधर सुंदर पण गला दूर छाड़िला विवाहर आस लाजे न चाहे दश दिश बचन न स्फुरई मुखे
রাজায়ে বসি তার পাখে বলন্তি শুণ নর রায় মনে ন কর দুঃখ ভয় বিমন ছাড় বেগে তুই শুণ পুয়াম ভেদা কহি অর্জিলা কর্ম ভুঞ্জে দেহি এহার প্রিয়া প্রিয় নাহি এ দেহ ঈশ্বর আয়ত্ত স্বকর্ম ফলে হাত জাত কাষ্ঠ পিতুলা হস্তে নেই কুহুকি যেমন্তর চাই প্রতিমা চলে সেই মত সে জেনে কুহুকি আয়ত্ত ঈশ্বর আয়ত্ত এ দেহি আর সুখ দুঃখ নাহি জরা কহি সাধু বাণী বড় তেইশ ক্ষয়িণী শপথ 10-12 হারি বেড়ে চিনিলি রাম হরি ଏହା ମୁଁ ଅନୁଭବ କରି জয় জয় ন বিচারি হরস শোকে নাহি ইচ্ছা নিজ কর্ম ফল দীক্ষা জীবটি কর্মে আতজাত কালর ক্রীড়া এ জগত দেখ এ কালর মহিমা আম্বে সকলে বীর সীমা হারিলু নিজ কর্ম ফলে যাদবে জিনিলে সকলে রিপুঙ্ক কাল বলিয়ার যশ আম্ভ কর্ম ফল আম্ভর পুণ্য যশ কাଳେ রিপু জিনিবা বইলে হেমন্ত প্রবোধ বচনে হরস কলে তার মনে নিজ নগরে তাকু নেই অনেক প্রবোধনা কহি রাজা এ দুঃখ শোক মনে গলে সে যাহা ভুবনে রুক্মিণী যে কুষ্ঠর বৈরী শিশু পাল পুথিলা বরি কন্যা গোবিন্দ হরি নেলে শত্রুঙ্গ গর্ভনাশ কলে মা গধ আদি মহি পালে যে যাহা গৃহ ଯିବା ବେଳେ সমস্ত রাজা মধ্যে থাই প্রতিজ্ঞা কলা গর্ব হই অবেদ সেনা দেখেনি পিতার বড় ক্ষয়িণী সঙ্গ দেখেনি মহাবীর রাজাঙ্কু বলই উত্তর তুমে তো হইল নিরেখ মোর মহিমা আজ দেখ সমরে রামকৃষ্ণ মারি বন্দিরু রুক্মিণী উদ্ধরি আজ আনিবি বাহুবলে যশ মোথিব মহি তଳେ ଏହା ମୁଁ କରି ନ ପାରିଲେ নগরে ন পশিবি ভলে সত্য বচন এ মোহন কহিন হইলা বাহার রথে বসিলা বেগে যাই বলে সারথি মুখ চাই রথ তুয়া বেগ করি জহি অছন্তি রাম হরি রাম গোবিন্দ যুদ্ধে মারি রুক্মিণী আনিবি উদ্ধরি তীক্ষ্ণ নারাচ দেখ মোর হেড়ে জিনিবি সুরনর গোপাড়ে বলিয়ার আজ করিবি গর্বচুর বলে হরিলা মো বহিণী আজ আনিবি শিরহাণী মতে দেখায় বড় গর্ব অজাতি গৌড় স্বভাব হেমন্ত গর্ব হৃদয় বহি হরি মহিমা ন জানই বেগে ধাইলা একা রথে ডাকই রহ রহ পথে গুণে বসাই তিনি বাণ শ্রবণ যায় টাণি গুণ বিন্ধিলা গোবিন্দ উপরে ডাকই কুচ্ছিত ব্যবহারে যাদব কুল পাঞ্চু তুই মোর সংগ্রামে জীবু কাই ক্ষণে কর হরণ মধ্যে রুক্মিণী হরিলু যে সদে কাক দেশনে মায়া করি যজ্ঞর পিণ্ড নিয়ে হরি মন্দ মায়া বিকুটবাদী গোপালহীন দুষ্ট বুদ্ধি আজ জিবি তোতে হানি যাবত ন ছাড়ু রুক্মিণী শুনি হসিলে দামোদর সারঙ্গ ধনু ধরি কর ঈশিতে ষড়বাণ বিন্ধি তার হস্তু ধনু ছেদে পুଣି বিন্ধিলে অষ্টবাণ হাস্যবদনে নারায়ণ রথর চারি হস্ত হাণি পুଣି বিন্ধিলে বাণ তিনি রথ সারথি মুন্ড কাটি তিনি নারাচে ধ্বজ লোটি দেখি রুক্মণ বহিমন্যু হস্তে ঘেনিলা আর ধনু গুণ টঙ্କାର নাଦ କରି ସେ ଧନୁ କାଟିଲେ ମୁରାରୀ ପୁଣ ଘେରିଲା ଆର ବଳେ ତାହା କାଟିଲେ କୃଷ୍ଣ ହେଳେ ପରିଘ ଖଡ଼ଗ ଶୂଳ ଚର୍ମ ଶକ୍ତି ତୁମର ତୀକ୍ଷ୍ଣ ମୁନ ଯେଉଁ ଆୟୁଧ ହସ୍ତେ ଧରି ସବୁ ଛେଦିଲେ ନରହରି ତକ୍ଷଣେ ରଥୁ ଓହ୍ଲାଇଲା କୋପେ ଖଡ଼ଗ ହସ୍ତେ ନେଲା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମାରିବାର ଆସେ ଡେଇଁ ଉଠିଲା ନନ୍ଦୀ ଘୋଷେ গোপে গর্জই কৃষ্ণ পাখে পতঙ্গ দেশনে পাবকে দেখি গোবিন্দ বেগে উঠি তীর প্রমাণে শস্ত্র কাটি কোপে উঞ্চাই অশিবর কৃষ্ণ ধইলে রুক্মী কর কোপে উঞ্চাই অশিবর কৃষ্ণ ধইলে রুক্মী শির কৃষ্ণর মুখে কোপ দেখি ভয়ে কম্পই শশীমুখী ভাইর প্রাণনাশ জানি পড়িলে চরণে রুক্মিণী কাতরে কন্তি করুণ ভুনাথ যোগেশ্বর শুণ অনন্ত মহিমা তোর দেব উপরে দেববর জগত গতি নারায়ণ মুতুম্ব চরণে শরণ নমার মোর জ্যেষ্ঠ ভ্রাত পরমানন্দ জগন্নাথ সুখ বলন্তি শুণ রায় দয়া বসিলা কৃষ্ণ দেহে চাইলে রুক্মিণী শরীর ডরে কম্পই থরহর কাতরে শুনি খেবেনি অষ্ঠ কাতরে সুখেবেনি ওষ্ঠ বাক্য নস্ফুরে রুন্ধি কণ্ঠ শোকরে কণ্ঠ হেমমাଳ পড়িলা কৃষ্ণ পাদ তଳ হেমন্ত দেখি কন্যা দুঃখ করুণা কলে পদ্মমুখ আকর্ষি ধরি কর তার বস্ত্রে বান্ধিলে দামোদর আকর্ষি ধরি কর তার বস্ত্রে বান্ধিলে দামোদর বিমান খম্বে নেই বান্ধি
हस्तचरण बेनी छंदी तीक्ष्ण नाराचे ऋषिकेश विरूप कले तार केश सप्त प्रकारे केश दाढ़ी विरूप कले तले पाड़ी संगते जदुबल थिले रुक्मण सैन्य को बेड़िले तक्षणे कले सर्वनाश अल्परहे अवशेष नलिनी बने गज प्रशिक्षण के जाई जन्ने ध्वंसी सैन्य होइले बलक्षीण बंधने पड़िला रुक्मण रथ निकटे राम जाई बोलंती कृष्ण मुख चाई बंधन फेड़सी बहन चाहिले रुक्मण बदन विरूप देखी तार देही राम बोलंती कृष्ण जाई हे कृष्ण कलु दुष्ट आपण आपणा बंधुरे कसण न जानी कलु एड़े कार्य मरणु बड़िलाणी लाज ये मंत कही बड़ राम चाहिले रुक्मिणी बदन बोलंती रेवतीर वर कोमल वचन मधुर ज्येष्ठ भ्रातर रूप देखी किंपाई मन कर दुखी आम्भंगु निंदा जे न कर दैव बल बलियार कर्म से सुख दुख देई पुरुष अवश्य भुंजई कृष्ण को चाही हलधर कहती संसार व्यवहार मरण तुल्य दोष जेबे बंधु करई मूढ़ भावे ताकु न करिब नाश आपणा दोषे से विनाश ताहार लाजे से मरई पुण कहती कन्या चाही क्षत्रिय धर्मर एक गति जहाँ संचिला प्रजापति अति दारुणतम घोरे भाई की भाई बड़े मारे पुणी गोविंद मुख चाही कहती स्वधर्म देखाई राज्य धरणी चित्त आसे राज्य धरणी वित्त आसे मान संपद तेज बसे आपणा अर्थे मत्त हुई प्राणी पड़ती गर्भ बही मुई देखिली सर्वमते तोर भई उचिते रुक्मिणी मुख चाही पुणी बोलंती प्रभु हल पाई तोर विषम बुद्धि चित्ते तोर विषम बुद्धि चित्ते तो भ्रात हिंसे सर्वभूते तार उचित दंड देखी आपणा मने दुखी सुहृद स्नेह मूर्खपणु भल कुमंद प्राय मणु दैव माया बड़े जन आत्मारे कल्पई अज्ञान आत्मारे भेद से करंती आत्मारे भेद से करंती उदासी शत्रु मित्र हंती सकल देहे आत्मा एक ज्ञानी जन को अनेक जेन्हे गगन आर ज्योति अनेक मते दृश्य हंती जन्म मरण पथे देही द्रव्य इंद्रिय गुण वही आत्मा जे मोह जड़े थाई जन्म मरणे भ्रमुताई आत्मा निर्गुण निरंजन संजोग विजोग भिन्न आदि कारण आत्मा जणु दृष्टि रूप को जेन्हे भानु जन्मादि विकार षड्गुण ये आदि पिंडर कारण आत्मार विकार नुहंती कलाए चंद्रे जन्ने थांती अमानिसारे कलाहीन विचारे शशांक निर्गुण शयने पुरुष जेसन देखती विषय स्वपन बासना बड़े अनुभव कर लभंती जन्य भोग एणु अज्ञानु शोक जात आत्मा से मोह भोगग्रस्त ए माया तत्व ज्ञाने हरि निर्मल ज्ञान चित्ते धरी संसार भ्रम प्राय देखी शोक संघर चंद्रमुखी सुख कहती रामवाणी आदरी सुनिले रुक्मिणी विमन छाड़ी ज्ञान पाई शोक छाड़िले रामे चाई कहती सुख मुनि तो से रुक्मी जे थिला नंदी घोषे केवल अवशेष प्राण रथुओ लाइला रुक्मण निशेष बल हत सर्व हरिगन दिले तार गर्व संकल्प भंगे पड़ाइला कुंडी न गरे न पशिला हरिंकी मारी जीवा बेले प्रतिज्ञा करिथिला बळे आज गोविंद मुंड हाणी आनी न पारिले रूपिणी कुंडी न गरे न पशिबी जीवंते जेते काल थिबी एमंते पशि घोर बने वृक्ष कटाई कोप मने निर्माण कला बड़ ग्राम नगर भोजकट नाम तही रहिला गृह करी कृष्ण वैरवने धरी रुक्मिणी घेरी भगवान प्रवेश द्वार का भुवन समरे जिनी सर्वराज जात वे करे पाद पूजा समरे जिनी सर्वराजा जात वे करे पाद पूजा स्तुति करंती शुभे नर होइले राज्य राजेश्वर पुर मंडिले नाना भावे आनंदे मातिले सरवे उत्सवे कले सर्वपुरे वाक्य बाजई
উৎসব কলে সর্বপুরে বাদ্য বাজই পঞ্চস্বরে দ্বারকাপুর নর নারী বিবিধ অলঙ্কার ভরি কৃষ্ণ বিবাহে উন্মত্ত কামিনী কলে নৃত্য গীত মঙ্গল দ্বারকা নগর কি হবা দেবা পটান্তর ধ্বজ তোରଣ হেমমাଳ ପୂର୍ଣ୍ଣ କଳସ ସୁମଙ୍ଗଳ ଅଗୁରୁ ଧୂପ ଦୀପାବଳି ପଥେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଗନ୍ଧ ଗୋଳି ବନ୍ଧୁ ସ୍ୱଭାବେ ରାଜା ଗଣ ଆରୋହୀ ଆସନ୍ତେ ବାରଣ হস্তিঙ্গ মদ দলে মহি বরষা কাল প্রায় হই মার্জনা করি দাণ্ডরাক্ষ দ্বারে রূপিলে রম্ভা বৃক্ষ কুরু শৃঙ্গয় আদি রাজ বিদর্ভ যদু কুন্তি ভোজ এক আরকে মত হই আনন্দ কে পারিব কহি মঙ্গল কর্ম মান কলে গুরু দেবতা আরাধিলে রূপিণী হরণর বাণী ভরত খণ্ড রাজা শুনি রুক্মিণী হরণর বাণী ভরত খণ্ড রাজা শুনি রাজকুমারী যেতে ছন্দি শুনি পাইলে মনে ভ্রান্তি দ্বারকাপুরে যেতে নরকে কহু তব তাঙ্কর আনন্দ কলে পুরে পুরে নয়নে দেখি কন্যা মরে লক্ষ্মী মা ধব বিভা কাଳେ বান্ধবে যৌতুক দেলে সে বর কন্যা পাদগত নমন্তি বিপ্র জগন্নাথ ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পারপঞ্চম সংহিতায়াং দশম স্কন্ধে শ্রীকৃষ্ণ রুক্মিণী বিবাহে অষ্টপঞ্চাশদধ্যায় ভীমস্যাপিरण ভঙ্গমুনিরপিমতি ভ্রমম যদি শুদ্ধং অশুদ্ধং বা মম দোষ ন বিদ্যতে নমো ব্রহ্মণ্য দেবায় গো ব্রাহ্মণ হিতায় চ জগদ্ধিতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ।